हे भैया, देश के आज़ादी के 75 साल बाद भी आज एगो लइका जातिवाद के शिकार हो गई। आज हम जौन घटना आप सबके बतावे जातनी वो राजस्थान जलोर गांव के एगो दलित लइका के बा जेकर नाम इंद्र मेघवाल रहे। तो आइए भैया, एगो अध्यापक ऐसे कैसे कर सकेला, इतना निर्दयी तरीके से कैसे केहू से पेश आ सकेला। तो हम एकरा बारे में कुछ गीत के माध्यम से संदेश देले बानी। ए भैया आई सुनी जा। ईश्वर स्वरूप कहाला सुना भाई बेटा, कैसन कसाई भइल छुअलस मटका। ईश्वर स्वरूप कहले सुना भाई बेटा, कैसन कसाई बनल छुअल जब मटका। मारे मारे जनवा लिहले सुना भाई हो, मारे मारे जनवा लिहले सुना भाई हो। बनल शिक्षक अब भक्षक का होई भाई हो, बनल शिक्षक अब भक्षक बोला का होई हो। ए भैया, एक बूंद पानी पी लेला से बालक के पीठ के हत्या कर देले। आई ना सोचले कि एगो माई के कोख उजले बड़े जे भगवान उनके कबो ना माफ करिया। तो ए भैया, आप लोग ये गाना के ज्यादा से ज्यादा शेयर करी और सबन तक पहुँचाई। छोड़ी हाँ न भाई काबू ऐसन कसाई के, गोद उजड़ ले बाटे एगो माई के। हाँ छोड़ी हाँ न भाई काबू ऐसन कसाई के, गोद उजड़ ले बाटे एगो माई के। ऐसन आजादी आयल भारत में हो, बनल शिक्षक अब भक्षक का होई भाई हो, बनल शिक्षक अब भक्षक का होई भाई हो। आज मैं एक ऐसे बच्चे की कहानी आप लोगों को सुनाना चाहता हूँ और आप इस वीडियो और इस गाने के माध्यम से जान ही जाएंगे एक नन्हे से बालक इंद्र कुमार के ऊपर थोड़ा सा पानी पीने के लिए किस तरीके से कहर ढाया एक कसाई मास्टर ने। आप सुनिए, हम बताते हैं। अमृत कहाला जल ही जीवन हो, एक बूंद पानी खातिर ले जान हो। अमृत कहाला जल ही जीवन हो, एक बूंद खातिर ले लिहल जान हो। रोके हम भैया बताइला हो, बनल शिक्षक अब भक्षक का होई भाई हो, बनल शिक्षक अब भक्षक का होई भाई हो। ए भैया, हमेशा सुने में यह आवेला कि एगो छोट के बालक तो भगवान स्वरूप होला, तो छोट के बालक के ऊपर एगो शिक्षक जे गुरु समान भगवान समान होला, वैसे कैसे कर सकेला, कह ढा सकेला। तो हाथ जोड़ के विनती बाए भैया कि एका रोकी और शिक्षक के कड़ी से कड़ी सजा दिलवाई। रोकाए भैया आप बढ़ल अत्याचार बा, लइका पढ़ावे में लागत डर बा। रोकाए भैया आप बढ़ल अत्याचार बा, लइका पढ़ावे में लागत डर बा। संदेशाई सबके पहुँचाइला हो, बनल शिक्षक अब भक्षक का होई भाई हो, बनल शिक्षक अब भक्षक का होई भाई।